जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद करत हो आप मन सब बढ़िया होहा। ए चेहरा ला तो पहचानत नहीं होहा संगवारी हो। यही चेहरा ला तो जान पहचान बढ़ाए बर आप मन बर ये चैनल बनाए गए हे संगवारी हो। ये चैनल ला बढ़िया मया दुलार दिहा, सब्सक्राइब करिहा, लाइक करिहा और कमेंट करके जरूर बताहा। मोर नाम उमेंद्र कुमार कश्यप हे संगवारी हो। मैं छत्तीसगढ़ जांजगीर चांपा के रहने वाला हूँ। मोर गांव भैंसमुड़ी हरे। फिलहाल मैं अभी भैंसमुड़ी ला छोड़ करके बिलासपुर शहर के एक पाइप फैक्ट्री में काम करे ला आए हूँ। यहाँ पानी बहुत ज़्यादा गिरत हे, 2-3 दिन हो गए काम बूता चलत नहीं है। तब इसी समय काबर अब खाली बैठे रहिबो कहिके ना, ये वीडियो ला बना करके आप मन बर डाले गए हे संगवारी। यहाँ पाइप कैसे बनथे, आप मन ला बढ़िया से विस्तार से बताए जाही। ये वीडियो ला ज़्यादा लंबा तक नहीं ले जात हूँ संगवारी हो, थोड़ा हमर फैक्ट्री के सैर कराहा, ओकर बाद फिर ये वीडियो ला समाप्त करबो, ठीक। ये हमर फैक्ट्री के पाइप हे संगवारी हो। ये सब पाइप ला हमन अपन हाथ म बनाथन। ये पाइप ह मशीन म बनथे, मसाला ला हमन बेलचा म फरमा के अंदर म डालथन अउ मशीन घूमथे, फिर पाइप बनथे। ये पूरा पाइप हमरे बनाए हे संगवारी हो। हमन दू आदमी ये पाइप ला बनाथन। यहाँ से बहुत आदमी आथे लेहे ला पाइप। यहाँ पाइप ह फैक्ट्री रेट म बिकथे, बाहर म जा कर के अपन कतको म बेचा, चाहे अपन जरूरत म लगावा या फिर दुकान करा, बहुत चलथे संगवारी हो। ते ये वीडियो ह आज के यहीं तक हे। एला बढ़िया सब्सक्राइब करिहा, लाइक करिहा, कमेंट करके जरूर बताहा कैसे लगिस ये वीडियो ह तेला।